दुग्ध एवं दुग्धजात द्रव्यर चाहिदा वृद्धि पाउछि। पुष्टिसार जोगाण निमंते दुग्ध चाषर गुरुत्वपूर्ण भूमिका रहिछि। गोपालन एवं दुग्ध प्रक्रियाकरण द्वारा चाषी मानकर आय वृद्धि संगे संगे नियुक्तिर सुजोग सृष्टि हेउछि। गोपालन निमंते राज्य सरकार अग्राधिकार भित्तिरे कार्य करुछन्ति। कृत्रिम प्रजनन, टीकाकरण, रोग निदान एवं चिकित्सा, उद्योग विकास, तृण उन्नयन, वैषयिक ज्ञानकौशल जरिया दुग्ध उत्पादन एवं प्राणी संपद विकास कार्य त्वरान्वित होई परिछि। गो संपदर विकास निमंते विभिन्न सरकारी योजना गुड़िक मध्यरे रहिछि जातीय कृत्रिम प्रजनन योजना। एही योजना माध्यमरे गो महिषादि को संपूर्ण मागणारे उन्नत मानर शुक्र द्वारा कृत्रिम प्रजनन सेवा जोगई दिया जाउछि। आत्मनियुक्ति निमंते दक्षता वृद्धि और सचेतनता कार्यक्रम, राज्यर गोपालक भाई भौणी मानकर ज्ञानकौशल एवं दक्षता वृद्धि निमंते तालीम शिविर, क्षेत्र परिदर्शन, प्रदर्शनी इत्यादिर आयोजन करा जाउछि। जातीय पशु रोग नियंत्रण योजना, गृहपालित पशुमानंकर टीकाकरण द्वारा फाटुआ रोगर नियंत्रण कराजिबा सहित पशुमानंकर कान नोली माध्यमरे पंजीकरण करा जाउछि। मुख्यमंत्री कृषि उद्योग योजना, एही योजन आपिकल सहायता 20 गोटी गाई, मईसी एवं समन्वित चाष निमंते आर्थिक प्रोत्साहन जोगई दिया जाउछि। प्राणी संपदर बीमाकरण, आपद कालरे प्राणी मानकर अकाल मृत्यु समय बीमाकरण द्वारा चाषी भाई माने उपकृत होइथांती। राज्य योजना जरिया सबुज गोखाद्य निमंते सरकारी प्रोत्साहन जोगई दिया जाउछि। दुग्धजात द्रव्यर प्रक्रियाकरण एवं आनुषंगिक उत्पाद पाई मध्य सरकारी प्रोत्साहन चाषी भाई मानंकु जोगई दिया जाउछि।